सुपरस्टार से कि एगो पेन है जींस एगो पेन है जींस एगो घूमे कुर्ता झारी हो रामा पियाबा पवन सिंह हउए आ देवरा खेसारी हो रामा कि पियाबा पवन सिंह हउए देवरा खेसारी हो रामा पियाबा पवन सिंह हउए देवरा खेसारी हो रामा बहुत दुलार प्यार मिले ससुरार से घर हमर भरल बस सुपरस्टार से बहुत दुलार प्यार मिले ससुरार से घर हमर भरल बस सुपरस्टार से एगो पेन है जींस एगो पेन है कुर्ता झारी हो रामा एगो पेन है जींस एगो पेन है कुर्ता झारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा सब पे पैसा नहीं है फिर हम देखब बेसारी पागल नारी के फिल्म हम देखब बेसारी पियाबा पवन देवरा खेसारी हो रामा एगो ओरी मोछिया बैठे एगो ले लयंगराई हम देखी देखी के दोनों के धधाई हम देखी देखी के दोनों के धधाई हम देखी देखी के दोनों के धधाई एगो मारे हिपिया एगो होवे पावर एगो दोसर ट्रेंडिंग खारी हो रामा एगो होवे पावर एगो होवे ट्रेंडिंग खारी एगो होवे पावर और दूसर ट्रेंडिंग धारी समझ रहे हो ना और समझ रही हो ना एगो होवे पावर एगो होवे पावर दोसर होवे ट्रेंडिंग धारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा पियाबा पवन सिंह हमरो देवरा खेसारी हो रामा पीछे सात समंदर पार में तेरे पीछे तू कदमों के नीचे आ गई सात समुंदर पार में तेरे पीछे आ गई आइरा जा भोजपुरी बहुत दुलार प्यार मिले ससुरार से घर हम
हमर भरल बा सुपर स्टार से बहुते दुलार प्यार मिले ससुरार से घर हमर भरल बा सुपर स्टार से एगो पेन जींस दोसर एगो पेन जींस दोसर पेन है कुर्ता झाड़ी हो रामा एगो पेन जींस दोसर कुर्ता झाड़ी हो रामा एगो पेन जींस एगो पेन है कुर्ता झाड़ी हो रामा पियावा पवन सिंह हमरो देवरा के सारी हो रामा पियावा पवन सिंह हमरो देवरा के सारी हो रामा पियावा पवन सिंह हमरो देवरा के सारी हो रामा पियावा पवन सिंह हमरो देवरा के सारी हो रामा पियावा पवन सिंह हमरो देवरा कि पियावा पवन सिंह हमर आ देवरा के सारी हो रामा कि सबरे भोजपुरिया पे पड़ले इहे दूनो भारी हो रामा जवना के नाम बारे पवन खेसारी हो रामा कि दोनों भोजपुरिया बारे खाटी बिहारी हो रामा। भगवान करे कि सभी कलाकार में ऐसे प्यार मोहब्बत बना रहे और पवन जी हमारे बीच में सांसद बन के आए, यही हम सबकी कामना है। और हमेशा तो आपने नेता को ही नेता बनाया, इस बार कलाकार के बेटा को एक बार नेता बना करके दिखाए तो बहुत अच्छा रहेगा, क्योंकि सभी कलाकार आज काराकाट में देखे होंगे आप सभी लोग, कंटिन्यू सभी कलाकार वहीं व्यस्त हैं, हम भी व्यस्त थे, लेकिन आज का कार्यक्रम तो मुखिया जी का देन था कि हम लोग भी यहाँ पे उपस्थित हैं, वरना सब तो वहीं पे हम लोग व्यस्त थे। लेकिन आए अरशद जी कि अभी भी नहीं आए।